तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रउआ समन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मेटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी बिल्कुल खतरनाक सुहाग रात स्पेशल भोजपुरी सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कईतन तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा, गायकी में कदम रखले बानी आ रउआ के बढ़िया मीटर नइखे मिलत, बढ़िया गाना नइखे मिलत, बढ़िया से तुकबंदी नइखे मिलत, बढ़िया रउआ समन के रिकॉर्डिंग नइखे हो पावत, बढ़िया रउआ समन के म्यूजिक नइखे मिल पावत, तो रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बिन तो रउआ समन के निराश भइला के जरूरत नइखे। काहे से कि रउआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे ट्रैक पर होखे, चाहे नया कंपोजिशन होखे, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मीटर लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला के ऊपर गाना, चाहे सैड सॉन्ग, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मीटर लिखवा सकिले, चाहे म्यूजिक बनवा सकिले, वो बिल्कुल उसी चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ समन से कि रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बानी आ चैनल पर पहला बार बानी, चैनल पर नया बानी, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करते तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा तो वो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, रउआ समन कम गा के बताओ थे। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत पुराना गाना एगो पवन भैया के हिट भई रहे कि तू लगावेलू जब लिपस्टिक हिले यारा डिस्टिक हो लॉलीपॉप लागेलू हो जिला टॉप लागेलू कमरिया कमरिया कहरेला पालो लॉलीपॉप लागेलू। तो यही ट्रैक पर हुआ समन खातिर लेके आ गइल बनी सुहाग रात स्पेशल सॉन्ग। चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत सुहाग रात के दिन ओकर पति ओकरा संगे का कइले बड़े। सुबेरे पत्नी अपना पति से कैसे कहतिया कि पिए चलल न हमसे जाता, नसे नसे बदनिया पी रहता। हे राजा सुनी ना कि पिया चलल न हमसे जाता, नसे नसे बदनिया पी रहता। तनी उठाओ न खाट से हो, तनी उठाओ न खाट से कमरिया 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 टूटतावे मोर रात से पिया दबाओ नया के हाथ से कमरिया टूटतावे मोर रात से पिया दबाओ न तनी हाथ से। तो उम्मीद करतनी मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना कर वह फुल लिखवावल चाहतनी, चाहे कर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा और व्हाट्सअप नंबर बा, रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले। एक बार हुआ सबके वहाँ पर नंबर बताए थे। हमारा कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75 और व्हाट्सअप के भी नंबर बा 73 80 37 39 72। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकिले। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भी क्षमा चाहतनी, इससे कि हम गायक रहे हैं, हम तही राइटर रुआ समन के खाली बता सकिले, समझा सके। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सहमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।